मैंने वो बच्चा अपना सड़क पे लुटा दिया था कि कोई मेरी मदद कर दो, कोई मेरी मदद कर दो, कोई मेरी हेल्प कर दो, कोई मेरी हेल्प कर दो, कोई मेरी हेल्प कर दो। सॉरी। माँ तो माँ होवै है, चाहे छोटी उम्र में माँ बन जाओ, चाहे बड़ी उम्र में माँ बन जाओ। तो उसनै तो हम न्यू सोचा करदे कि भाई ये हमनै कित फेटेंगे, लेकिन उननै खुद मैसेज करा कि ममता, तू इस तेरे टैलेंट नै राख में मिलाणा चाहवै है या पूरी पब्लिक नै दिखाणा चाहवै है? मखा सर, मैं दिखाणा चाहूँ हूँ। तो न्यू कह्या, मरणा सब नै है एक दिन, लेकिन नहीं, तू अपने टैलेंट नै पूरी दुनिया में दिखा, तेरे भीतर ना कूट कूट के टैलेंट भरा है। जब हम गरीब थे, जब मेरे में इतने इतने झटके आए, कोई समाज का नहीं आया था कि भाई ये किस किस दौर तै गुजर रहे हैं, हम थारी हेल्प करांगे। किसे नै कोई मतलब नहीं था कि मेरे छोटे छोटे जी हाथ हैं, मेडिकल में पड़े हैं, बीमार हैं, आज हम 10 रुपया का सहारा लगवा देवां, नहीं। लेकिन जब मैंने वीडियो बनाई, बड़े बड़े चौधरी उठ गए थे कि या वीडियो बनावै तो डिफाल्टर है, या तो ऊंच नीच नै ना पहचानदी, इसनै तो मुंह खोल लिया, इसनै तो म्हारी नाड़ कटवा दी, इसनै तो म्हारे गांव की, म्हारी इज्जत, म्हारी सब, म्हारी इज्जत खराब कर दी। फिर मैं फंस गई। फिर भी जो या फैमिली है, इननै सिखाण लाग गए, इन्होंने तो मेरे पीहर आळां नै सिखाण लाग गए। फिर तो मैंने है ना, जब ये जो मेरी बाहर वाली फैमिली है, जो या इंस्टाग्राम, यूट्यूब और फेसबुक, इस फैमिली नै मेरे पे सपोर्ट करा ना, तो बस मन्नै अपने भीतर में जुनून कर लिया कि माँ का ये एक इशारा है कि तू आज भी कुछ कर सकै है। फिर मैंने है ना, किसे किसे नै मैं गंदी भी बताई हूँ, गलत भी बताई हूँ, बेकार भी बताई हूँ, हर तरीके के लांछा भी मेरे ऊपर लगाए, लेकिन वो तो मन्नै बेरा ना, भगवान भी साक्षी है कि मैं के हूँ। हमनै खुद नै बेरा होवै है कि हम शीशे के आगै खड़े होकर अपनी नजर झुका सकां हां, या नजर में नजर मिला सकां हां, या फिर भगवान के स्यामी हम नजर झुका के बात करांगे, क्या मिला के बात करांगे, वो तो हमनै खुद नै बेरा होवै है। दुनियादारी है, कहण दो, आज तक कहते हैं, फिर कह लेंगे। हेलो जी, राम राम सब नै। तो मैं आपकी अपनी ममता शर्मा, हरियाणवी लोक कलाकार, और मैं आई हूँ आज जोश हरियाणा चैनल पर अपनी संघर्ष भरी कहानी लेकर। तो बचपन की अगर मैं बात करूं तो बचपन में मैं बड़ी साधारण छोरी थी, एक साधारण फैमिली तै थी। हंसमुख रहणा, वो नहीं कहा करै हरियाणे में कि बेगोल, एक बेगोल थी, बस हंसती रहा करती, हंसाती रहा करती सबनै। और नाचण में, कूदण में न्यू मेरा मतलब बहुत घणा ध्यान था। तो मेरी जो जिंदगी है ना, मैं बचपन तै लेकर आज तक मैं बड़े बूढ़ा में बैठना बहुत पसंद करया करदी। तो मेरी जो दादी थी, मैं उसके धोरै बैठ के अपनी सारी अपनी बात बताया करती और उनका सारा मतलब ज्ञान मैं लिया करती। तो मैं मेरी दादी के धोरै ही रहा करती। तो मेरी दादी के धोरै दो चार फ्रेंड आया करती, तो वो मन्नै न्यू कहा करती बचपन में, अक मारे धमोड़ा, मारिए छोरी धमोड़ा। तो मैं उनकै आगै खूब अपना नाच्या करदी, कूद्या करदी। मन्नै नहीं बेरा था कि भगवान नै मेरे भीतर में बचपन तै यो मतलब इतना टैलेंट भर राख्या है। तो मन्नै नाचणा कूदणा बालकपण तै पसंद था। तो घर क्यां की अगर मैं बात करूं तो मेरे घर आळे थोड़े से नॉर्मल फैमिली में तै थे, गरीब फैमिली में तै थे। और मेरी माँ और मेरा पापा भी तो दिहाड़ी मजदूरी करया करदे। उन्नै मतलब इतना ना बेरा था कि मैं न्यू देख ल्यां, ध्यान कर ल्यां अपने बच्चे पे कि भाई हमनै आगे बढ़ाणे हैं, इनके के सपने हैं, न्यू पूछ ल्यां कि बस न्यू है अपने बालक पे खुआ दिया, प्या दिया, नुहा दिया, धुआ दिया, यो चीज का उनका ध्यान था। और बस, तो मेरा खुद नै न्यू थी कि मन्नै कुछ करके दिखाणा है, कुछ खटक थी मेरे भीतर में बालकपण तै ही। तो एक दिन मतलब इसा आवे है कि मेरे सपने चकनाचूर हो जावे हैं। मैं स्कूल में जाया करती तो वो ए धमोड़े मैं स्कूल में मारया करती, स्कूल में मैं पार्टिसिपेट करया करती और सब टीचर मतलब मेरे ते इतना प्यार करया करते कि या हंसे है, हंसावे है। और एक मतलब साधारण जिंदगी, एक नॉर्मल जिंदगी या थी मेरी। तो मैं नाचदी कूददी, स्कूल में फर्स्ट आया करदी, रेस में भाग लेती, मटका रेस में भाग लेती। जब मैं नौवीं क्लास में होगी तो मैं स्कूल तै शाम नै घरां गई, एक बहुत बड़ा झटका आया मेरी जिंदगी में। तो उस टाइम पे मैं 15 साल की थी, 9वीं क्लास में। तो घरां जाके देख्या तो मेरी माँ बोली कि आज तो तेरा रिश्ता पक्का कर दिया। जो बालक जिंदगी में आगे बढ़ना चाहवे है, पढ़ना चाहवे है, लिखना चाहवे है अर कुछ करके दिखाना चाहवे है, उस बालक का उड़े गला घुट जावे है, तो भाई किसा फील होवे है। तो आजकल की जो छोरियां हैं, उन्हें तो बच्चे, उन्हें तो बहुत, मतलब, माँ बाप की भी सपोर्ट मिले है, लेकिन हमने किसे की कोई सपोर्ट नहीं मिली। और जिंदगी में कदे हार मत मानो भाई। देखो, मेरा गला घोट दिया जावे है, मेरे माँ बाप की इसमें कोई गलती नहीं थी, क्योंकि मेरे माँ बाप ने जो ये ताऊ चाचे हो हैं, ये बहका ले हैं। तो बहुत रोई मैं, मन्ने नू बेरा पाट्या कि मेरा रिश्ता पक्का हो गया, बहुत रोई। पर वो नहीं कहा करे कि मजबूर लगा लो या कुछ भी लगा लो, शर्म लगा लो, दाब लगा लो, इतनी हिम्मत क्यूकर हो जावे हमारे में, अक जो हम अपने माँ बाप का आगे सवाल कर द्यां। मेरी दादी की भी सिफारिश लगवाई, दादी इब मेरा ब्याह ना करवाओ। तो 1 साल तक मेरा रिश्ता पक्का रह्या। फिर मेरी शादी का टाइम आ गया। उस टाइम थी मैं 16 साल की। 16 साल की एक छोटी सी बच्ची का ब्याह कर दिया गया। अर इतनी रोई, इतनी रोई, मतलब मेरी जितनी भी फ्रेंड थी, मैं ना भाई एक बात और बता दूं, मेरी है ना 8 साल तै लेकर 80 साल तक की फ्रेंड है, ताई, चाची, बाण, बुआ, जो भी थी, मैं सबके मुंह लागदी थी। सारी न्यू बोली, अक ना ममता का तो बालकपण में ब्याह हो गया, बड़ी अच्छी छोरी थी, या तो पढ़ण में भी ठीक थी। और मैं, हाँ, पढ़ण की बताऊं, मैंने 8वीं अपने गांव तै करी, म्हारे उड़ै आस पड़ोस में मैं पास हुई थी जब 8वीं क्लास में। तो मेरे जो घर वाले थे, उनका बहुत खुशी हुई कि थारी छोरी 8वीं में पास होगी। और मन्ने गुआंढ में लेके चले गए मोखरा गांव में। मैं मुरादपुर टेकना गांव की बेटी हूँ, जो रोहतक जिला में है। तो मैंने 10वीं उड़ै करी मोखरा गांव में, गुआंढ पड़े हमारा। तो मेरा पापा थोड़ा इस बात में सख्त था कि भाई कोई माड़ी सी भी अगर आंगली कर देगा तो हमारी इज्जत चली जाओगी, तो इज्जत तै रहना है बेटी, तू गुआंढ में पढ़ेगी। लेकिन हमने अपने माँ बाप की इज्जत कदे नहीं खिंडण दी, कदे उनकी नाड़ तले ने नहीं होण दी। तो इसा होया मेरे साथ कि मेरे स्कूल वालों ने भी पता लग गया कि ममता की शादी है। टीचरों ने भी, बच्चों ने भी इस तरह रोए थे ज्यूकर मुंह खाण आले रोया करें। तो जिस रात ने मेरी शादी हुई, वो एक मेरा बहुत बड़ा झटका था, बहुत बड़ा मेरी जिंदगी की हार थी कि आज तेरी जिंदगी कति नरक में चली गई, तन्ने कुछ नहीं करा जिंदगी में, तू धरती पे बोझ होगी। क्योंकि बेबस, लाचार, वो कहा करे ना, लाचार होगी थी उस टाइम पे। बहुत रोई, बहुत रोई, पापा ना जाऊं, ना जाऊं, ना जाऊं, ना जाऊं। मैंने मेरे पापा की नगोज भी पाड़ दी थी, गाड़ी में धक्का दे गेरी थी। क्यों कदे जब मामा का भी नहीं गए, अरे एक बालक की शादी कर दी जावे है किसे अनजान घर में, उनका न्यू नहीं बेरा किसे मिलेंगे, क्यूकर मिलेंगे, क्योंकि शादी के बारे में तो कुछ नॉलेज ही नहीं थी, आगे के करना है, के ना करना है। और भाई मैं एक और बताऊं, जो आजकल के माँ बाप है ना, किसी की बहकाई में मत आओ, अपने बच्चा की जिंदगी खराब मत करो। भाई मेरे माँ बाप तो अनपढ़ थे, मेरा तो गला घुट गया था, लेकिन मैंने कदे हार नहीं मानी। 10 महीने मेरी शादी ने हो गए थे तो मेरा बेटा हो गया था। मन्ने इतना ना बेरा था कि बच्चा की खुशी के होवे है, बेटा होवे जब कितनी खुशी होवे है। बचपन में माँ बन गई थी। मेरा जो बेटा होया तो मन्ने इतना भी होश नहीं था कि बच्चा ने पाला क्यूकर करे। सब जिम्मेदारी, बोझ सारा मेरे सिर पे पड़ गया था बालक सी उम्र में। तो 19.5 साल की के मेरा दूसरा बेटा हो गया था। और फिर मेरा एक बहुत बड़ा झटका आवा है मेरी जिंदगी का कि आप सुन के हैरान हो जाओगे। तो मेरा जो छोटा बच्चा है, बेटा है, वो मेरा 9 महीना का हो गया था। इतना कुछ तो आड़े था नहीं कि मैं अपने बच्चा ने अच्छा पालन पोषण कर सकूं, क्योंकि भगवान का शुक्र है कि जो मेरे हस्बैंड है, मेरे पति हैं, वो बहुत अच्छे मिले। हाँ, थोड़ा एज में डिफरेंस है, मेरे से थोड़े बड़े हैं, कोई बात नहीं, लेकिन भगवान के समान हैं, इनने मेरा हर पल साथ दिया। तो मेरा बच्चा इतना बीमार हो गया, इतना बीमार हो गया। यो एक मेरा दूसरा झटका आया था। 19.5 साल की का मेरे दोनों छोरे हो गए थे। तो जब मेरा दूसरा बेटा 9 महीना का होया था, ये जब की बात है, तो मेरा बेटा 2 दिन तै ना नू कति ये मेरा दूध नहीं पी रहा था, तो रोवे रोवे था। मन्ने इतना ना बेरा था किसका हो के रहा है। तो मैं उसने न्यू उठा के ना, वो न्यू ऐसे न्यू न्यू करे था, जुकर लंबी लंबी सांस। तो मैं एक पड़ोस में जाके अपने बच्चे तै दिखाण लागी, अपने बच्चे ने दिखाण लागी कि देखिए बाणे, इसके क्या हो गया। तो वा पड़ोसन बोली कि, मेरे मुंह पे बोली कि यो मतलब कदे मर ना जावे, क्योंकि भाई मैं दुनिया ही भूल गई थी। जब मेरे सपने चूर चूर हो गए थे, मैंने मेरा सपना कोई नहीं देखा था कि अगर तूने कुछ करना, बस मैंने अपनी दुनिया, मेरे बच्चे बना लिए थे कि तेरी यह जिंदगी है, तन्ने नुए रहना है। जब मैं उस पड़ोस में गई तो मेरा बेटा बिल्कुल न्यू हाथा मारा था। तो मैं घर आई और मेरे हस्बैंड है ना, उस टाइम पे उड़े मदीना गांव में एक फैक्ट्री थी, उसमें नौकरी करया करते। और है ना, लोकल फोन होया करते, और तो अलाउड ना होया करता कि फोन करना। तो मेरे पास कोई ऑप्शन नहीं था, कोई रास्ता नहीं था, बस एक माँ की ममता थी, बस वो जागी थी, भगवान ने वो जगा दी थी। तो मैं दोबारा फिर गई उनके घरा, मैं कहा ना, तू मन्ने 500 रुपये उधारे दे दे कि मैं अपने बच्चे ने दिखा लाऊं। मैं उसने न्यू उठा के उसका भला, उसने पड़ोसन ने 500 रुपये दे दिए थे। मैं उसने लेकर जींद चली गई। मैं कहा, कित जाना बेबे? वो बोली, जींद लेकर चली जाइए। तो मैं जींद लेकर उसने चली गई थी। जींद सुरेश जैन हॉस्पिटल है एक, उसमें जाकर ना मैंने अपना बच्चा न्यू दिखाया उनते, तो उनने देख के ना कसूती हैरानी हो गई थी कि भाई एकली लेडीज और इस बच्चे ने लेकर आ गई जो कि जिंदगी और मौत में झूल रहा है। तो मैं बोली कि जी देखना एक बार मेरे बच्चे ने। तो उनका भी न्यू होगी थी कि अगर हम इसके सामने बात करांगे तो कहीं डिप्रेशन में ना चली जावे। तो वो बोली कि आपका बच्चा नहीं बचने वाला। मैं बोली, क्यों सर? कि बोले, इनका ना डबल निमोनिया है और ये सांस नहीं ले सकता, तो हमारे यहाँ मशीनें नहीं है, तो आप रोहतक इसको लेके जाओ, हम रेफर कर रहे हैं इसको, तो रोहतक पीजीआई में लेके जाओ। तो जब मैं 500 रुपये मेरे पास थे, वो उड़े मैंने जमा करवा दिए। उस टाइम पे मैं एक भिखारण बन गई थी, भिखारण, बहुत बड़ी भिखारण। तो मैं कहा, सर, थोड़ी देर में मेरे घर वाले आ जाओगे। मेरे घर से कोई, जब अगर घर वाले आने होते तो मेरे साथ ही ना चल पड़ते। ये एक बहुत बड़ा झटका था। तो उनने ना 2 घंटा का वेट करा मेरे घर, वहां पे उड़ा फोन नहीं लग्या मदीने। तो मैं भी बुतास सी गई थी कि मैं इब करूँ तो क्या करूँ। तो डॉक्टर ने है ना न्यू सोच ली कि ये फ्रॉड है, जब इसका बच्चा इतना सीरियस है और इसके घर वाले नहीं आए तो हम क्यों इसकी मदद करेंगे, और ना इसके पास पैसा है। तो उनने वो मेरा बच्चा मेरे हाथ में थमा दिया। तो मैं मेडिकल में बाहर बैठ गई, बाहर गेट के ऊपर, और जितने उड़े बच्चे दाखिल थे उन सब के माँ बाप थे उड़े। तो मैंने वो बच्चा अपना सड़क पे लुटा दिया था कि कोई मेरी मदद कर दो, कोई मेरी मदद कर दो, कोई मेरी हेल्प कर दो, कोई मेरी हेल्प कर दो, कोई मेरी हेल्प कर दो। सॉरी। माँ तो माँ हुए है, चाहे छोटी उम्र में माँ बन जाओ, चाहे बड़ी उम्र में माँ बन जाओ। तो भगवान बड़ा उनके भीतर, उनने कही कि आप इसका बच्चा दाखिल कर लो, और इतने इसके हस्बैंड नहीं आ जाते, इनके घर वाले नहीं आ जाते, इतने आप इनका इलाज शुरू कर दो। तो किसी के कहने से मेरे बच्चे का इलाज हो गया। तो रात ने 9 बजे जब मैंने फोन लगाया और उनने मिस कॉल देखी कि भाई बहुत सारी मिस कॉल आ रही है फोन में ते, तो जब उनने सुनी कि भाई कित है तू, मका मैं नू नू हूँ जींद, और बेटा बीमार हो गया। तो उनके पास कोई ऑप्शन नहीं था रात ने कि कोई भी साधन इसा नहीं होया करता कि भाई गाड़ी करण का तो देखो हमारा कोई जुगाड़ ही नहीं था। अक भई गाड़ी करके लेके आओगे, वो ट्रक टारक में लद के आए। आए तो गांव में किसी पे ना 2 रुपये सैकड़ा, 10,000 रुपये उठाए भीख मांग के। और जब उनने वो बच्चा लिया अपना और लेके हम फिर पीजीआई में गए, आईसीयू में मेरा बच्चा गया, आईसीयू में रोक दिया था उसको। तो मेरी जो ताई है, फिर मेरे घर वाले रिश्तेदार आ गए थे, तो उनने कह दिया था कि ममता, तेरा बेटा बचण आला नहीं है। लेकिन मैंने परमात्मा, मैं शुक्रगुजार हूँ, मेरी परीक्षा ली, लेकिन मेरे तै चीज मेरी छीनी नहीं। मेरी माता रानी ने मेरा बच्चा वापस लौटाया। आज मेरे दोनों बच्चे स्वस्थ हैं। ये कम से कम 10 दिन हॉस्पिटल में रहा और ठीक ठाक अपने घर आ गया, ठीक ठाक अपने घर आ गया। तो फिर हमारे घर में आड़े जुगाड़ पाणी, मतलब इसा कुछ था नहीं कि हम कुछ करके, कोई साधन नहीं था, किसी साधन तै हम अपना कमा के खा ल्यां, कोई नौकरी नहीं मिले थी। 5 किल्ले बताया करते, इनके 3 किल्ले थे, वो भी मतलब खेती बाड़ी सी होया करती उनमें। तो यो मेरा दूसरा झटका था। फिर भी मैंने हार नहीं मानी, तो मेरे पति ने मेरे साथ दिया। और मैंने भी, आजकल आली तो है ना, तलाक पे बात आ जावे, लेकिन ना, जबरदस्ती शादी होए पाछे भी मैंने कदे ये बात नहीं सोची, क्योंकि साथ मिलकर काम करना है, अपनी जिंदगी पूरी हो जाओगी, कोई बात ना। असली पूंजी अपने बच्चे हो, अपनी औलाद हो, भगवान ने म्हारे तै असली पूंजी दे राखी, असली धन दे राख्या है। हमने अपने बच्चा पे ध्यान दिया बहुत कि भाई मेरी तो जिंदगी थी जो मेरे तो सपने हो गए थे चकनाचूर, इब मैं अपने बच्चों के सपने पूरे करूंगी। तो इसा होया कि हम आड़े रहण लागे थे, तो मेरे हस्बैंड का फिर न्यू होगी थी कि मतलब है ना, जब मैं बाहर रहूँ ना तो मेरे बच्चे ने दिक्कत होवे है, तो साथ में मदीना गांव में शिफ्ट करवा दिया था किराए के घर पे। उड़े मैंने अपनी सिलाई करी, सिलाई करके खूब गुजारा करया। मतलब गुजारा तो के था, उसमें न्यू था कि बिना के बिना कमाई पूरी हो जाओ थी। दो दो बच्चे, दो हम किराया का मकान पर रवां, और उस मदीना गांव में भी हमने पूरा इज्जत, मान सम्मान मिला। मैंने सिलाई करी, खूब दबा के सिलाई करी, खूब दबा के सिलाई करी। फिर हम 5-6 साल रहे, तो हम फिर उल्टे अपने आड़े आ गए बास गांव में। बाहर देख लिया, बाहर भी कोन्या, बिना के बिना पूरा हो जावे, खर्चा पाणी ना था, तो सोची ले इब सब ठीक ठाक हो जाएगा, इब अपने घर रवांगे। आड़े आए, हमने आके देखा, हमारा जो यो घर था ना, यो चुबारा की जो छात होया करे ना, यो जो निचरली छात निकाल देवां और ऊपर की छात राख देवां, इतनी मिट्टी भरनी पड़े थी, 500 गज जगह थी या। तो हमने रिस्क ठाया दोनों जना ने कि ल्या हम अपना घर बनावांगे, ये तो दबा पड़े, इसमें पानी भर जावे है, किस तरह के करांगे, क्यूकर गुजारा करांगे। हमने अपना यो मतलब पूरा सोची मकान बनाने की, कुछ हमने कर्जा लिया, कुछ मेरे माँ बापा ने सहारा लगाया, कुछ मतलब हमने डिसीजन लिया यो कि अपना घर बनावांगे। हमने अपना यो घर बनाया पूरा। और फिर एक झटका ऐसा आया, जब चिड़िया होवे ना, चिड़िया, उस पे भी अपना घोंसला ना छुट्या करे, चिड़िया पे भी अपना आलणा ना छुट्या करे। और हमने जब अपना घर बनाया, अपना मकान बनाया, तो हम उसने निहार भी नहीं पाए थे, सजा भी नहीं पाए थे। तो हमारे धोरे एक इसा झटका हो रहा था कि कुछ था वो, आप भी समझ गए होगे, हम आड़े तै निकाल दिए गए थे इस घर में तै। डांगर थे पांच चार, वे बांध राखे थे, वे भी लद गए थे उस टाइम पे। कि देख, घर बनाया, बच्चे हो गए, किस तरह हमारी जिंदगी पूरी होवेगी। लेकिन नहीं, भगवान पे भरोसा रखा कि एक दिन यो सब सही कर देगा, एक दिन यो सब सही कर देगा, एक दिन यो सब सही कर देगा। लेकिन उम्मीद थोड़ी सी टूटती जा रही थी। फिर हम आड़े तै चले गए अपने, फिर उसे फैक्ट्री में काम करना शुरू कर दिया, उसे में रहन लाग गए। घर छोड़ के अपना परिवार, फैमिली छोड़ के, मेरा हस्बैंड, दो बच्चे अर मैं, हम चारू के चारू मदीने में फेर शिफ्ट होण लागे। तो मेरा पापा ने फेर भी सोची, एक रोया माथा में हाथ मार के कि किसे की बहकाई सकाई में नहीं आणा चाहिए, किसे बिचौलिया के में। आज तेरी बेटी बहुत दुख है, बहुत दुखी है। लेकिन मैं, हाँ, मैं बार बार यो भी धन्यवाद करूँ कि पापा, मेरे हस्बैंड है वो सही है, आज उसके कारण मैं अपने बच्चा ने पाल रही हूँ। किते मान सम्मान कोई देणिया ना पाया करे गरीब आदमी ने। मतलब उन्हें एक जीण की इच्छा खत्म हो गई थी कि तू बस इस दुनिया ने छोड़ के किते चली जा, बस तू जो सोचे थी वो कर नहीं पाई, जीण का तने कोई हक नहीं। फिर मेरा पापा बोला कि याड़े खर्चा पूरा ना होएगा, तू याड़े रह। तो 2 साल मैं अपने घर आ रही, जो रोहतक जिले में मुरादपुर टेकना गाँव हमारा, उड़े रही अपने घर में। जो आला सूखा था वो हमने खाया, एक अनजान की तरह बन के रहे, क्योंकि ससुराल में रहना हंसी खेल कोन्या। 2 साल ये मेरे साथ रहे, मैं इनके साथ रही, मेरे बच्चे रहे, उड़े पढ़ाई लिखाई, उड़े भी हमने दब के सिलाई करी, दब के सिलाई करी, संघर्ष करा, काम नहीं छोड़या। फिर मेरे पापा ने नुए थोड़ा बहुत हंगा हुंगा ला के अपने आड़े उल्टे फिर हम याड़े अपने सासरे में, मेरे इस गांव में बसवाए, हरियाणवी भाषा में कहा करें। फिर हमने सोची कि ल्या एक अपनी जिंदगी की शुरुआत अलग ते करा। हाँ, पिछले दुख गए, इब अपनी नई जिंदगी की शुरुआत करा। लेकिन ना, भगवान तो परीक्षा लेता होगा। हमने नु सोची थी कि है ना, आच्छे पाँच सात डांगर बांध ल्यांगे। हमने भैंस डांगर बांध लिए, फिर भी परीक्षा। फिर म्हारे साथ के होया, कदे काटड़ी मरगी, कदे काटड़ा मर गया, कदे भैंस मरगी, कदे उनका चारा नहीं पूरा होया। तो हमने इतना काम करया, हम न्यार फूस सिर पर ढो ढो के मर गए, कति अपनी देह खोली, ना होया कुछ भी, ना होया। तो दिन कट जावे तो रात ना कटे थी, रात कट जावे तो दिन ना कटे था। बस एक अंधकार, एक अंधेरा सा आ गया था जिंदगी में। इब तो है ना, भगवान ते विश्वास उठने लग गया कि धरती पे भगवान है नहीं, सच में ही नहीं है। और हाँ, मन्ने है ना अपने भीतर में कोई अवगुण नहीं आण दिए थे। मैं अपनी हर परीक्षा समझ के पार करती गई, हर परीक्षा समझ के अपनी पार करती गई। तो म्हारे एक 21 इंची टीवी था, 21 इंची अच्छा था, थोड़ा सा भारी टीवी था। तो मैं है ना उसमें अपने भगवान की छवि देखा करती, क्योंकि हार मान ली थी मैंने भी लास्ट में आके कि है ना कुछ ना होने वाला, या ही जिंदगी है, यो ही जीना है, इसे तरीके ते जीना है। तो उस टीवी में मैं है ना हरियाणवी संस्कृति के सीरियल देखती, नाटक देखती, और एक सीरियल आया करता माँ काली का अंत ही आरंभ है, मैं वो नाटक देखा करती। तो वो नाटक सा देख लेंदी ना तो मेरे भीतर में एक अलग तो फील, सुकून होया करदा, शांति मिला करदी कि पूरी दुनिया एक तरफ। और ये आज मतलब कि मैं उसमें घुल मिल गई थी, मैं बस माता रानी में, कि मेरे या भी ना थी कि माँ ने इतने दुख दिए हैं तो मैं उससे दूर हट जाऊं, ना ना, मैं उसके पास और जाती जा रही थी। तो वो टीवी भी म्हारा एक दिन खराब हो गया, जब घर में चाय पत्ती लाण के, चीनी लाण के रुपये ना हो और टीवी खराब हो जा है, तो कित्ते के करेगा आदमी? तो एक दो महीना हो गया, हमने सोची हो जावेगा, ठीक हो जावेगा, कि थोड़े तो आमदनी नहीं आवे थी, क्यों इनकी भी जॉब नहीं थी और मेरा तो कुछ काम था नहीं, सिलाई करा करती, सिलाई तो अपना गुजारा कर रही थी। हाँ, भगवान ने टैलेंट इतना दे रखा था कि सिलाई करा करती ना, इस हाथ में इतनी तरक्की थी कि वो बंदा फैन हो जाया करता कि सिलवाएंगे तो इससे वो सिलवाएंगे। परमात्मा ने खून में तो बहुत सारा टैलेंट दे रखा था, लेकिन मजबूर थी, समय, परीक्षा। तो 2 महीने सारे हो गए, मैं बोली कि टीवी ने ठीक करवा लो, मेरा मन नहीं लाग रहा, क्योंकि अंधकार सा छा गया मेरा जिंदगी में, मन्ने कुछ नहीं दिख रहा, कम से कम मैं भगवान के दर्शन तो कर लेती। तो ये ठीक करवाने चले गए, एक रिक्शा में रख कर, बड़ा टीवी था वो, उसके चार टूक हो गए, एक चौक पे पड़ गया वो चौराहे पे। तो मखा ना इतना बड़ा टीवी था, वो भी फूट गया। इब तो कुछ ना हो सकता अपना, कुछ ना हो सकता। तो फिर है ना, एक मेरा ही न्यू मन में आ गई थी बैठी बैठी कहना कि आज फोन लेण लागे सब, टिकटॉक बंद हो लिया था। ये जब की बात है, टिकटॉक बंद हो गया था और टिक्की ऐप आ गया था एक, उधर से इंस्टाग्राम आ गया था, न्यू तै टिक्की ऐप आ गया था। तो मन्नै टिक्की ऐप का बाद में बेरा पाट्या था। मैं बोली, "इन तै फोन ले लो।" तो हमने कुछ करके, थोड़ा बहुत बजट करके हमने 2500 का सेकंड हैंड फोन लिया। सेकंड हैंड फोन लिया, वो मैंने देख्या, उसमें टिक्की डाउनलोड करया, तो टिक्की पे मैंने देख्या कि तरह तरह की वीडियो बनावे हैं लोग। तो मन्नै नहीं बेरा था कि आड़ै कमाई भी होवे है या फिर मतलब इसा कुछ घणा ज्ञान सा ना था। तो मन्नै सोची, ल्या ना तू भी एक वीडियोस डाल दे। दो तीन तो मन्नै सिलाई करती की डाल दी, घर की डाल दी, तो उन पर ज्यादा कुछ रिस्पॉन्स नहीं आया। तो फिर मैंने है ना एक दिन सोचा कि जो तेरा बचपन का टैलेंट है ना, तू उसने डाल के देख। मन्नै नहीं बेरा था कि एक नुकसान के पीछे एक इतना बड़ा राज था कि वो टीवी फूटण का राज था कि हमारे घर में फोन आओगा और मैं वीडियो बनाऊंगी और मैं आज इस दुनियादारी तै मिलूंगी। आज मेरे हरियाणा में बच्चा बच्चा, बूढ़ा, किसी तै भी न्यू पूछ सको भई ममता शर्मा कौन है। मन्नै नहीं बेरा था कि उस नुकसान के पीछे एक बहुत बड़ी अच्छाई भी थी। तो मैंने गिलासां की वीडियो डाल दी, गिलास पे चल के और सिर पे मटका लेके। वा वीडियो टिक्की ऐप ने मेरी रातों रात इतनी वायरल कर दी और उस पे कमेंट आए, "हरियाणा की आन बान शान ममता शर्मा।" तो मेरे एक भीतर हौसला सा होया कि अच्छा, तू तो इब भी कुछ कर सके है। फिर मैंने एक वीडियो और डाल दी, सिर पर हुक्का रख के, वा भी न्यूए गई। फिर मैंने ये जितने भी मेरे टैलेंट थे ना, और फिर मैंने अपनी हरियाणवी पोशाक में डाली कि हरियाणवी संस्कृति में इतनी शक्ति है, इतनी ताकत है कि ये तो पता नहीं कितने, मतलब, इंसान ने ले जावे। मखा भाई, चल, मैं हरियाणवी संस्कृति की पोशाक में वीडियो डाल्या करूंगी। जब मैंने वीडियो डालनी शुरू करी, जब समाज के चौधरी खड़े हो गए थे, है ना, जब हम गरीब थे, जब मेरे में इतने इतने झटके आए, कोई समाज का नहीं आया था कि भाई ये किस किस दौर तै गुजर रहे हैं, हम थारी हेल्प करांगे। किसी ने कोई मतलब नहीं था कि मेरे छोटे छोटे जियाक हैं, मेडिकल में पड़े हैं, बीमार हैं, आज हम 10 रुपया का सहारा लगवा देवां, नहीं। लेकिन जब मैंने वीडियो बनाई, बड़े बड़े चौधरी उठ गए थे कि या वीडियो बनावै तो डिफाल्टर है, या तो ऊंच नीच ने ना पहचानदी, इसने तो मुंह खोल लिया, इसने तो म्हारी नाड़ कटवा दी, इसने तो म्हारे गांव की, म्हारी इज्जत, म्हारी सब, म्हारी इज्जत खराब कर दी। फिर मैं फंस गई। फिर भी जो या फैमिली है, इन ने सिखाण लाग गए, न्यू तो मेरे पीहर आळां ने सिखाण लाग गए। फिर तो मैंने है ना, जब ये जो मेरी बाहर आली फैमिली है, जो या इंस्टाग्राम, यूट्यूब और फेसबुक, इस फैमिली ने मेरे ते सपोर्ट करा ना, तो बस मन्ने अपने भीतर में जुनून कर लिया कि माँ का ये एक इशारा है कि तू आज भी कुछ कर सके है। फिर मैंने है ना, किसे किसे ने मैं गंदी भी बताई हूँ, गलत भी बताई हूँ, बेकार भी बताई हूँ, हर तरीके के लांछा भी मेरे ऊपर लगाए, लेकिन वो तो मन्ने बेरा ना, भगवान भी साक्षी है कि मैं के हूँ। हमने खुद ने बेरा होवे है कि हम शीशे के आगे खड़े होकर अपनी नजर झुका सकां हां, या नजर में नजर मिला सकां हां, या फिर भगवान के सामी हम नजर झुका के बात करांगे, क्या मिला के बात करांगे, वो तो हमने खुद ने बेरा हो है। दुनियादारी है, कहण दो, आज तक कहते हैं, फिर कह लेंगे। फिर मैंने अपनी वीडियो बनानी शुरू कर दी। फिर मैंने टिक्की ऐप भी बंद हो गया। फिर मैंने इंस्टाग्राम, यूट्यूब, सोशल मीडिया, फिर मैंने उस पर पूरा ध्यान दिया। और इंस्टाग्राम पे जब मेरी काफी वीडियो वायरल हो गई, पूरे हरियाणा में नू होण लागी कि ममता शर्मा, ममता शर्मा, ममता शर्मा, प्यार मिलण लाग गया और वीडियो ने पसंद करण लाग गए और लोगां ने या बात कहनी शुरू कर दी कि ममता आन बान शान है। तो मैंने हाथ जोड़ के उनका सबका धन्यवाद करया कि हाँ भाई, मैं आज भी कुछ कर सकूँ हूँ, मैंने हार नहीं माननी है बस इब तो। फिर इंस्टाग्राम पे मेरी एक वीडियो थी गिलासां वाली, जो मैं दो दो मटके लेकर चालूं हूँ, तो जो राजेश सिंहपुरिया हैं, अपने बहुत बड़े कलाकार हैं, हरियाणवी इंडस्ट्री के सिंगर हैं बहुत बड़े। पहले वे नाटक भी काढ़ा करदे, सासू ने खोल्या संदूक, उसमें लिकड़्या एक बंदूक। तो उसने तो हम नू सोचा करदे कि भाई ये हमने कित फेटेंगे, लेकिन उनने खुद मैसेज करया कि ममता, तू इस तेरे टैलेंट ने राख में मिलाना चाहवे है या पूरी पब्लिक ने दिखाना चाहवे है? मखा सर, मैं दिखाणा चाहूँ हूँ। तो न्यू कह्या, मरणा सब नै है एक दिन, लेकिन नहीं, तू अपणे टैलेंट नै पूरी दुनिया में दिखा, तेरे भीतर ना कूट कूट के टैलेंट भरा है। तब मन्नै हौसला मिला कि वो इतने बड़े कलाकार मन्नै सपोर्ट कर रहे हैं। फिर मैं उनके पास गई, मेरे हस्बैंड लेकर गए। फिर मैंने उनको गुरु मान लिया। फिर उनने मेरे ते बहुत, मतलब, हौसले की बात बताई कि तू बहुत कुछ कर सके है बावली। मन्नै अपने आप नै हौसला मिला। तो फिर मैं, जो हमारे ये गुरुजी हैं, वो भी मेरे गुरुजी बनाए मैंने। और फिर जो ये राष्ट्रीय अवार्डी और पद्मश्री श्री महावीर गुड्डू गुरुजी हैं, उनसे मिलवाई। तब उनने अपनी संस्कृति में सिलेक्ट करी मैं, और इंटरनेशनल गीता जयंती पर मेरा डांस करवा के देख्या, तो उनने मैं पास करवा दी। आज 2 साल हो गए। 2 साल के भीतर पूरे हरियाणा में, पंजाब, राजस्थान, पटना, हालांकि मैं फ्लाइट तक बैठ ली, और दुनिया है ताने तूने मारती रहगी, क्योंकि ताने मारेंगी वे, क्योंकि उनका फिर एकदम ते जो बंदा नॉर्मल फैमिली में तो इन दुखां ते गुजर कर यहाँ तक जावे है, तो भाई या चीज एक्सेप्ट करनी सबके बस की बात ना होती। उसके लिए इतना बड़ा जिगरा होना चाहिए सराहना करने के लिए। तो फिर भी मन्नै कोई फर्क नहीं पड़ा। तो आज जो हूँ मैं, अपने संघर्ष की वजह ते हूँ। और भाई, कोई मर जावे है, उसका कोई सलूशन नहीं होता, कोई तलाक ले ले, उसका भी कोई सलूशन नहीं होता। संघर्ष करो, उठो, खड़े हो, डिप्रेशन मत डालो अपने भीतर। कोई संभालण ना आवे, कोई अपने बालकां नै रोटी देण ना आवे कि ले आज तू बीमार है, तेरे बच्चे भूखे हैं। खुद नै अपना काम करना होवे है और खुद नै अपना संघर्ष करना होवे है। बस डुलो मत, डिप्रेशन में मत जाओ, अपना काम करते रहो। न्यू कहा करें, मेहनत इतनी करो कि उसका फल देण खातर भगवान भी मजबूर हो जा। और आज मैं बात करूं अपनी हरियाणवी संस्कृति की, टैलेंट की, तो हर अखबारां में, टीवी न्यूज चैनल पर, हर स्टेज के चरण छू लिए मैंने। और आज आप सभी की सपोर्ट तै, भगवान की दया तै, आज हर जगह मान सम्मान, इज्जत और बड़े बड़े आदमियों में बैठण उठण का अवसर, मौका मिल रहा है। तो भाई, सबसे हाथ जोड़ के यही रिक्वेस्ट है कि हार मत मानो। ये तो जिंदगी की संघर्ष भरी कहानी है, और जिसमें भी परमात्मा है ना, मैं एक बात और कहूँ जाते जाते कि टैलेंट भगवान हर किसी में देवे है, क्योंकि जब भगवान धरती पर तारे है ना, तो उसने उसका रोजगार, उसके खाण कमाण का टैलेंट उसके भीतर कूट कूट के भरा है। बस जरूरत है तो उसको पहचानने की, उसको पहचानो। किसे में पढ़ण का है तो किसे में खेलण का है तो किसे में नाचण कूदण का है। नाचना गलत नहीं है, नाचण के तरीके गलत हैं। अपने सभ्य तरीके तै फूहड़ता मत फैलाओ, क्योंकि ये नहीं कि सच कभी नहीं हार सकता, सच तो सालों साल चलेगा। और जो ये ढोंग, झूठ, फूहड़ता, ये थोड़े दिन ही चाल्या करे। तो अपनी सच्चाई पर रहो, अपने भीतर अवगुण मत आण दो और संघर्ष करते रहो। जिंदगी का नाम ही संघर्ष है। तो राम राम जी सबने।